भाई, नीन एकसते फोन नना लगदय? एंग्है एड़पा लोहरदगा हिके, एन इतरा रअदन, इतरा, सिलीगुड़ी तरा। सिलीगुड़ी तरा, हनी रअदन। इतरा नौकरी नन्दन इतरा। सिलीगुड़ी तरा रअदय, निंग्है ड्रेस तेंगा लगी, नीन फौजी नू का एन्देर नू रअदय। हाँ, हाँ। और तेंगा गुट्ठी, और एकासे कुँड़ुख़ गुट्ठी, या जो निम्है कुँड़ुख़र गुट्ठी रअदर का मला, नीन नौकरी नन्दय असन एकासे। एन गा एड़पा तरा कछनखरदन, इंग्यो एम्बर गने जमा कछनखरदन। एंग्है ती छोटे बगर ना इंगड़ी बगर आर मा कछनखरनर। आर कछनखरआ पोलनर अबड़ा। आरिन तिगाबआ, थोड़ा सिखाबआ आरिन, है ना? सिखाबआ, तिगाबआ। हाँ। और बआ कि भाई नीम हूँ। आरिन सिखबओन बअदन, आर सिखरआ, सिखरआ बअदन, पद्दन हूँ एन बअदन कि सिखरआ। और ई ने लगा सरकार हूँ, नम्है झारखंड सरकार हूँ, कुँड़ुख़ नू हनी परीक्षा गुट्ठी होआ लगी, परीक्षा इन्द्रिम इन्द्रिम गे परीक्षा चिअनर गुट्ठी। हाँ। झारखंड पुलिस गे, इन्द्रिम, झारखंड नू इन्द्रिम इन्द्रिम वैकेंसी उरखा लगी अबड़ा नू कुँड़ुख़ नू 50 नंबर गे सवाल बरई। हाँ, तो जो झारखंड नू जितना अक्कुन प्रतियोगिता परीक्षा रई, अइय्या कुँड़ुख़ गे हूँ सवाल बरई। हाँ, हाँ। अइय्या झारखंड लोक सेवा आयोग जे रई मला, झारखंड लोक सेवा आयोग। हाँ। अइय्या हूँ कुँड़ुख़ सब्जेक्ट रई, कुँड़ुख़ सब्जेक्ट। एम्है पद्दा नू हूँ कुँड़ुख़र ढेरियम रअनर। और पच्चो पचगिर गा बढ़िया कछनखरआ लगियर, इन्नेला ता कुक्कोर गा कछनखरआ मा कछनखरनर। हाँ। हिन्दी तरु कछनखरनर, आधा सदरी तरु कछनखरनर। और कुँड़ुख़ गा जमर ने इन्नेला मोधरते कानर। हाँ। तो एन गा ती कछनखरआ हरो, होले नीम हूँ ख़द्दरिन सिखोर, मला तो बरना उल्ला एन्दरा नीम सिखोर। बाकी एन बाते रअदन कादन गो। एन गा गोट्टे दुनिया ख़आ लगी एन कुँड़ुख़ कछनखरदन अदिन, है ना? तो एंग्है इय्या इज्जत थोड़ी ना डाउन मंजा। निंगन दुनिया ख़आ लगी, गेच्छा गेच्छा राजी राजी रअनर की are phone honour निंगन और एरनर के, हाँ। हाँ। हाँ, तो एकासे नम्है कुँड़ुख़ ती एकसन रअदत और एकसन, हाँ। हाँ, तो एंग्है इज्जत कमआ मला केरा, इज्जत थोड़ी केरा कुँड़ुख़ कछनखरना ती। एन्दरा कालो का, तो एन्दरा कालो, बढ़रो का। तो एन्ने में नम्है कुँड़ुख़र गे हूँ, पद्दा खेप्पा, टोला मोहल्ला ता आलर गे हूँ सोचना चाहिए कि कुँड़ुख़ कत्था कछनखरओन, कछनखरओन होले एंग्है इज्जत मल कालो, बल्कि एंग्है बढ़रओ, एन्ने सोचना चाहिए। हाँ। एन गा बअदन नम्है कुँड़ुख़र एन मला कि नीम आगे बढ़ा। उर्मी चीज नीम आगे बढ़ा, बाकी निम्है जे, एम्है जे रई, एम्है कुँड़ुख़ भाखन अम्बा अम्बा, एम्है रीति रिवाजन अम्बा अम्बा, और इदिन हूँ, मतलब, एरते काना रई, इदिन हूँ। हाँ, मने बढ़ना नू कोई दिक्कत मला, दूसरा भाषा हूँ, अंग्रेजी हूँ बआ, और भाखा हूँ बआ, है ना? लेकिन हाँ। कुँड़ुख़ कत्थन हूँ अम्बा अम्बा, अदिन हूँ लेले कला, है ना, संगे संगे। हाँ। तो बहुत बहुत, बहुत धाइन बखतन फोन नंजकय, है ना? और इन्द्रिम कत्था बआ। हाँ। बहुत बहुत धाइन, हाँ। ठीक रही अन्ती तब। हाँ, ओ लग्गी, ओ लग्गी। ओ लग्गी। अब बताइए, आप कहाँ से? मैं खरसिया से बोल रहा हूँ, आपसे बहुत दिन से बात करना चाह रहा था। वही कुड़ुख वर्ल्ड में देखता हूँ आपका वो। अच्छा। हाँ, हाँ, तो आज ये नंबर वंबर खोज के निकाला और अभी तुरंत लगा रहा हूँ। हाँ। तो आपका शुभ नाम क्या है और कहाँ से बोल रहे हैं? मैं रहने वाला तो जशपुर का हूँ, लेकिन यहाँ खरसिया में पटवारी पद पर हूँ। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। और एन्देर नाम है निंग्है, उराँव सब जानते हैं कि नहीं? हाँ, हाँ, अख़दन, अख़दन। अख़दय, हाँ। अच्छा। हाँ, हाँ। ओ, होले गा हेमन खलखो एंग्है नामे खलखो। है के? तो जशपुर तरा एकाद गो इचकेला तरा एड़पा रई? ई मनोरा ब्लॉक मुनी, ग्राम पटिया। मनोरा। मनोरा, अस्ता मनोरा बा। हाँ, हाँ, खेरसोता अबड़ा ती मनी, हाँ। सबसे पहले गा निंग्है हूँ काम गे बहुत बहुत धन्यवाद बा, बहुत अच्छा काम नना रई, एन गा बहुत खुश रअदन बा। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, तगे नीम एन्नेम पत्तारदर दव लग्गी निमा गे होले एंगा हूँ दव लग्गी। एन्दरा है नाम अपना जीवन जिंदगी कमआ गे पूरा पढ़दत लिखदत, केतना मेहनत नन्दत ती अपना जिंदगी कमदत, लेकिन एंग्है समझ ती मतलब नम्है समाज गे मतलब नीन जो शुरू नंजका देहुदिन एन बहुत कोहाँ नम्है समाज गे सबसे कोहाँ काम हके बा। निंग्है दया धरम ती कुन एमा गे हर आलर गे समझारआ गे, ई पुनः समझारआ गे हनी मौका, बहुत अच्छा मौका ख़क्खरआ ली बा। हाँ, हाँ, समझारआ लगनर ने मेनालनर, रअनर, समझारआलनर। निंग्है जो कुँड़ुख़ वर्ल्ड नू थोड़ा थोड़ा पढ़ादन, स्टडी ननदन। हाँ। ख़ने एंगा गे एन पूरा कुँड़ुख़ कत्था अख़दन बआ लक्कन, लेकिन अक्कुन हूँ बलदन बा। अक्कुन एन, अक्कुन 2 रोज पहले ओन्टा सफर गही ने, एरोप्लेन सफर गही, हाँ, हाँ, अदिन सज्जकादन कुँड़ुख़ ती प्योर रई बा। हाँ, तो हाँ, इरकन अदिन। हाँ, अदिन बहुत आलर अदिन बहुत सारा चीज बुझरआ लगनर ते। हाँ, तो काहे कि प्योर कुँड़ुख़ नू रई आद। अइय्या जैसे अंग्रेजी ही सेंटेंस, हिंदी ही सेंटेंस, व्याकरण गुट्ठी, अबड़ा गुट्ठी, नम्है कुँड़ुख़ ता जो बहुत शब्द ऐसे रई, अबड़न मिलावट मनी की नम्है कछनखरना नू बा। हाँ, हाँ। तो अक्कुन बहुत अच्छा काम ननादय बा, इदिन सिखरआ गे बहुत मौका अक्कुन बंचकी रई बा। हाँ। हाँ, ई माध्यम ती अक्कुन सिखना पड़ारो। उबड़ा गुट्ठी नू अन्नेम मिन्नुम रअके गुट्ठी, इया जो पोस्ट गुट्ठी कुँड़ुख़ गही ननोन मला। हाँ, तो औंगे ना कुँड़ुख़ गुट्ठी गही नन्दन ताकि आलर सिखरओर बा। हाँ, हाँ। बिहार में कहाँ पर वो हैं आप? मुजफ्फरपुर। मुजफ्फरपुर में क्या कर रहे हैं भाई आप? यहाँ अपना देश दुनिया छोड़ करके उधर कहाँ चले गए हैं? ऐसे क्या बोलेंगे, पेट पालने के लिए फौज में भर्ती हो गए। अच्छा, फौज में है। हाँ, घर का स्थिति उतना अच्छा नहीं था, इसलिए जो भी बढ़िया मिला है, मिल गया, वही काफी। हाँ, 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 हाँ। तो नीन गुमला तरता हिकदय, होले कुँड़ुख़ कछनखरअन ती, एकासे? हाँ, ठीक। खट्टा कछनखरओ होले, अदिगे कुँड़ुख़ वर्ल्ड नन्दा मन्ने आता मल्ला। एन गा कुँड़ुख़ नखरआ गे बेद्दन, लेकिन मखा करना नहीं। एकसन निंग्है पद्दा? एंग्है पद्दा ही नामे के रेंगोला। रेंगोला, तो ईद एकसन पड़ारई? ईद मने, ई गुमला डिस्ट्रिक्ट नू, ई माझा टोली बअदय ने, माझा टोली ती अत्रा ई चर्च हेद्दे ओन्टा रोड रई, आ रोड का ई रामरेखा, 10-12 किलोमीटर मनो। बाकी अन्नेम ई सादरी नखरनर पद्दा नू आज बलनर जम्मेर कुँड़ुख़ नखरआ गे। खाली एम तीन भाई रअदम और ओन्टा एंग्है संगियस रअदस, रअनर, असन एड़पा नू, हाँ। एड़पा नू, आर तीनों भाई अख़नर, आर तीन भाई रअनर, एम तीन भाई रअदम। एम तीनों, तीनों भेर अख़दम, बाकी दूसरा एन्नेम सादरी नखरनर। अच्छा, तो एन्ने कुँड़ुख़ारिन बअनर केरिया कुँड़ुख़। ओ, अन्ने। है ना, केरिया कुँड़ुख़ बअनर ते कुँड़ुख़ भाखन बलनर। एम गा पेल्लो अजो संगे पढ़ा लिक्कम ने संजय किशन। ते नखरते नखरते सिखिरकन केरकन। अच्छा, पेल्लर जोंख़र संगे पढ़ा लक्कर। हाँ। तो अज्जम गा एकदम बड़दव एकदम अलखा कछनखरआ लक्कर हो। हाँ, अन्नेम सिखिरकन केरकन। अन्नेम तो सिखिरका केरकन। हाँ, एन नखरआ लिक्कन ख़ने मुरुख अलखा लग्गिया रे। कुँड़ुख़ नखरआ लिक्कन और बीच नू हिंदी। ओ, बल्ला लक्के ख़ने अलखा लग्गिया। हाँ, लेकिन एंग्है नौकरी हूँ लग्गिया, आ गोटी एड़पा नू बल्ला लग्गिया रे, आयो हूँ बल्ला लग्गिया कि ईस नखरदस अदिन। हाँ, एंगन। हाँ, हाँ, हाँ। तेकेल एंग्है नौकरी लग्गिया आसाम नू ज्वाइनिंग नंजकन तेकेल कॉल नंजकन अजगो ती ख़ने एन कुँड़ुख़ ती शुरुआत नंजकन नी। ख़ने आयो बाचा, बाबू नीन अख़दय कुँड़ुख़? हाँ, सिखिरकाचकन स्कूल तरिया नू। ख़द्दर नंबर की, मुक्का ख़द्दर नंबर की, अन्दा गेच्छा रअदर नीम फौजी आलर। तो एकासे रअदर, निमा गे मा लग्गी का रे एड़पा रअना, संगे रअना होले, दौ रओ भैंस एन्ने बेसे? लग्गी जो एका एका ख़ने लग्गी, लेकिन आदत मंजा केरा और एन्ने लगा होरमी बारी कॉल मनती रई थी। हाँ, अन्ती अक्कु गा फोन की जमाना बा। नहीं तो पहले तो आलर गा साल भर नू ओन्टा अपना चिट्ठी पतर गुट्ठी कत्था मना लिए चिट्ठी ती। फोन हूँ मा रहचा पहले जमाना नू। तो अन्नु आलर बढ़िया सुज्जल रआलियर। बहुत खर्चा नंजकन ओन्ना नू, लेकिन एन एरकन कि एंग्है गा पैसा खर्चा मनी, दूसरार गे हूँ फायदा मल्ला तो एन एरना फालतू एन एरना। हाँ, एकदम ये दव सोचना है कि अरखी ती एन्दरा पैसा बहुत खर्चा मनी और अत्रु के आलर बग्गे उंखुनर गुट्ठी की शरीर गही हूँ नुकसान मनी और एड़पा पलिन हूँ औंटअनर बा, मने लड़ाई झगड़ा और लड़ाई झगड़ा। कई तरह की कत्था मनी काली, अगर लिमिट से नीकिम ओन्नर होले गा अन्दा कोई कत्था मल्ला, लेकिन अगर मा हूँ ओनय तो भाई एन्देर नुकसान रई, बल्कि नम्है कुँड़ुख़र जे है ना, बग्गे अरखी ओना ओना बहुत सारा चीज लिखना पढ़ना नू कमजोर मनर कानर, स्वस्थ हूँ आलर ध्यान मल चिअनर, खाली ओन्ना तरा रअनर, तो काहे कि अरखी झरा ओनालदय तो निंगा गे अदी गे चखना हूँ बढ़िया रअना चाहिए, तब निंग्है शरीर ठीक रओ। मला ओन्टा ई मनी की ना, एम्है आलर ही दिमाग नू कि एम्है परंपरा ती ख़क्खरका रई बस। परंपरा ती ख़क्खरका रई तो झरा और अरखी एकला थोड़े ख़क्खरका रई। हाँ। और बढ़िया चीज हूँ गा ख़क्खरकी रई, अदिन गा ध्यान मा चिअनर, बस झरा और अरखी परंपरा। परंपरा दिन बओर बा। आलर गे तम्है ओन्ना गही ईद ओन्टा नंगू हिके बा, ओन्ना नंगू आर एन्ने बअनर कि परंपरा हिके, कि परंपरा रई तो भाई परंपरा नू नीन तनी मनी जे भी अइय्या पूजा पाठ चाहे रीति रिवाज रई अदिन नना, लेकिन एन्ने एकदम किस बेसे एन्देर ओन्दर, है ना? बहुत आलर किस बेसे ओन्नर बा। हाँ, तो एंगा गे लग्गी कि ई झरा और अरखी ती कि एम्है परिवार, एम्है आलर बेड़ारन कानर, आंगे एंगा गे बहुत नफरत लग्गिया केरा तो। झरा अरखी। अगर मला, एंगा ख़न्न ती ईरका रअदन बहुत आलर अरखी झना की चक्कर नू रअर की ठीक से मल पढ़चर, अरखी जिंदगी मल बंचा, बहुत आलर नौकरी नू अम्बियर चिच्चर, बहुत आलर बीमार मंजर केच्चर केरा नुकसान। ठीक अन्ती भाई, है ना? ठीक, ठीक। दव उल्ला, है ना? दव उल्ला। हेलो। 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 जी, मैं झारखंड से हूँ, बरवे क्षेत्र से। बरवे क्षेत्र से हैं, बरवे। हाँ, गुमला जिला से। गुमला जिला से। आप बरवे कहने से चैनपुर आसपास के लग रहा है ना? हाँ, चैनपुर, डुमरी पड़ता है, प्रखंड डुमरी है। माने आपका शुभ नाम क्या है? जी, मेरा नाम संगीता कुजूर है। हाँ, और मैं तो बता दी मैं कहाँ की रहने वाली हूँ। अच्छा, ठीक है। हाँ, संगीता जी, आप कैसे हैं, बताइए, आप क्या हालचाल है? सर, मैं बिल्कुल ठीक हूँ। आप बताइए, आप कैसे हैं? आप, आज तो पास्का परब बोलते हैं ना, पास्का परब है, तो आपके साइड पास्का मनाते हैं कि नहीं मनाते हैं, और आप मना रहे हैं कि नहीं मना रहे हैं? पास्का परब तो कैसे मनाएंगे, ये लॉकडाउन की वजह से अभी तो फिलहाल हम लोग घर ही में। कोरोना का वायरस पूरा दुनिया को हिला के रख दिया है और महामारी है, इसलिए हम लोग घर से ना निकले, वही अच्छा होगा। और हम लोगों के लिए, माने सारे लोगों के लिए फायदेमंद रहेगा, इसलिए हम लोग घर से ना निकले, वही अच्छा है। तो मैं, आपका फोन कैसे करना हुआ मेरे से, आपको कैसे लगा कि संपर्क करना चाहिए? जी, मैं वीडियो देखी, अचानक देखी यूट्यूब में, तो मैं दिख गई, तो हमको ये मतलब अजीब सा लगा, कहाँ से वीडियो आ गया, सोच के मैं ऐसा सोची, मैं कौन किया होगा। फिर मैं एक भैया से पूछी, मेरे सीनियर थे, उससे मैं पूछी, तो उसने मुझे नाम बताया कि ऐसा ऐसा नाम है, तो मैं फेसबुक के जरिए वो सर आपको ढूंढी, फिर आपसे आज सुबह ही बात किए थे। आपका जो क्लिप था, दो तीन क्लिप मैं देखा था, वो फेसबुक में आपने अपने आईडी में वॉलपेपर में डाला हुआ है, तो बहुत अच्छा लगा, वो बहुत अच्छा लगा। जो एक्चुअल में जो कुड़ुख राग को जानते हैं और उसका जो टोन कहते हैं ना, टोन, हर भाषा का अलग अलग टोन रहता है, तो कुड़ुख का जो टोन है आपके उस क्लिप में हमको दिखाई दिया, एकदम उस क्लिप में दिखाई दिया, उसमें बिल्कुल कुड़ुख राग है और वो हृदय को छू जाता है। तो इस वजह से मैं उसको बहुत पसंद किया और आपका जो वो क्लिप है उसको कंपाइल करके उसको एक फाइल में बना करके फिर मैं उसको यूट्यूब में डाला था। और मालूम है संगीता जी, उसको मैं कल ही डाला था मेरे ख्याल से, और कल एक दिन में आपका 21,000 भी व्यूअर्स मैं देखा, 21,000 लोगों ने उसको पसंद किया, देखा, और काफी लोग पसंद कर रहे हैं। इतना जल्दी 21,000 का देखना मतलब बहुत बड़ी बात है। तो लोग उसको पसंद कर रहे हैं, तो आपका आवाज को, और जो भी हो, मैंने उसमें कुछ लिखा है, हो सकता है उसको लेकर के, और आप, हाँ, उसमें मैंने कहा कि भाई, हमारे बीच में बहुत सारे हीरे मौजूद हैं, उसको तराशने की जरूरत है। कहने का मतलब, कला बहुत मौजूद है, उसको थोड़ा सा तराशने की जरूरत है। इस टाइप से लिखा, तो लोगों को लगा होगा कि है क्या, देखना चाहिए, तो बहुत देख रहे हैं। तो बहुत अच्छी बात है आपका, इतना अच्छा कुड़ुख गाने वाले आजकल मिलते नहीं हैं। आजकल मिलते भी हैं तो उसमें मिक्स रहता है, फिल्म राग या नागपुरी का जो आजकल मॉडर्न नागपुरी राग जो है, वो सब मिला हुआ रहता है। लेकिन आपके उस क्लिप में मैंने देखा कि बिल्कुल शुद्ध कुड़ुख राग है, तो हमको बहुत अच्छा लगा, है ना। आप ऐसे ही गाते रहिए और लोगों को रिझाते रहिए। जो नहीं जानते हैं, लोग तो बोलेंगे, "ये तो बकवास है।" कमेंट भी मैं देख रहा हूँ, दो चार लोग, "बहुत बकवास है, कुछ गाती नहीं है, कहाँ कैसे बोलती है।" उनको पता नहीं है, है ना, पता नहीं है कि है क्या है। समझ में नहीं आएगा, उसका मीनिंग भी समझ में नहीं ना आएगा सर उनको। हाँ, तो एक तो मीनिंग भी नहीं समझ में आ रहा होगा, या फिर उनको, हमारे उराँव लोग भी कई लोग हैं जो कुड़ुख नहीं जानते हैं, या फिर हमारे गाना का जो अंदरूनी उसका राग है, ट्यून है, उसको नहीं जानते हैं, तो उनको पसंद नहीं आएगा। उनको तो वो नागपुरी गाना या हिंदी फिल्मी गाना ही पसंद आएगा ना। तो ठीक है, आप अपने काम में अपनी गायन जो आपका कला है उसको बरकरार रखिए, ऐसा गाते रहिए और सुनाते रहिए। और कुड़ुख वर्ल्ड चैनल आप देखते हैं कि नहीं देखते हैं? जी, मैं आपका चैनल देखती हूँ सर, हमेशा। हमारे लूर टिप्पा के बारे में भी आपने बहुत सारे, मतलब, दिखाए हुए हैं, उस सबको मैं देखते रहती हूँ। और कुड़ुख चैनल में हमको कुड़ुख सॉन्ग पसंद ही है, इसलिए मैं देखते रहती हूँ। तो हाँ, आपकी बात से ऐसा लग रहा है कि आप लूर डिप्पा में पढ़े लिखे हैं, लगता है। लूर डिप्पा स्कूल पढ़े हैं क्या आप जो? जी, मैं लूर डिप्पा स्कूल से हूँ। भागीटुली में जो है ना, भागीटुली। जी हाँ, हाँ, उनको शायद ज्यादातर लोग तो अभी थोड़ा जान रहे हैं, लेकिन वो अब नहीं, आधे लोग नहीं जानते हैं, बहुत कोई नहीं जानते हैं। वहाँ प्रॉपर कुड़ुख लैंग्वेज से पढ़ाया जाता है, अभी तक वो चालू ही है, हो ही रहा है वहाँ। हाँ, मैं स्कूल वहाँ पर गया हूँ, वहाँ का जो संचालक है एतवा उराँव जी, उनसे मुलाकात हुई थी और वो कुछ एक मैडम थी, एक शिक्षक थे। उस समय उन लोगों से मैं बात किया था, काफी जानकारी लिया था और इसी वजह से मैं उसको एक वहाँ वीडियो भी बना के पोस्ट किया हूँ उसमें, यूट्यूब में। तो बहुत अच्छा स्कूल है और बच्चों से तो मैं बात नहीं, हाँ, बच्चों से तो बात नहीं कर पाया था, क्या है कि बच्चे थे नहीं, सब छुट्टी में गए थे उस समय। मैं गया था दिसंबर में, 27 तारीख के आसपास दिसंबर में, 2015 आसपास गया था। तो उस समय छुट्टी था स्कूल का, तो बच्चों से बात। तो बहुत अच्छा कि आप कुड़ुख स्कूल से पढ़ाई लिखाई की हैं और इसी वजह से तो आपका इतना बढ़िया कुड़ुख में गायन है और कला है, और इतना बढ़िया राग है, तो मतलब लूर डिप्पा स्कूल का देन है कही, है ना? लूर डिप्पा स्कूल का देन है। तो आप ऐसा करिए, कुँड़ुख़ तो आप जानते ही होंगे, तो एन निंग्है ती ओन्टा सबसे पहले और आगे कछनखरोत, अदी ती पहले ओन्टा एन डंडी बहुत मीठा मीठा, बहुत एम्बा रागे ती मेना बेद्दन। तो डंडी पाड़ा की तेंगा। अक्कुन गा ख़द्दी ही लहनिम रई, तो एन गा ख़द्दी दिम डंडी पाड़ोन। हाँ, ठीक। चाहे तो परब रई, इन्ना पद्दा नू नालोर तो ओक्कोर पहें, लेकिन लॉकडाउन के वजह ते तो मा नालोर हन, जमोर तो अपना अपना एड़पा नू रओर। हाँ। शायद इदिन धुड़िया बअनर हन, अक्कुन जे नालोर अदिन। धुड़िया, धुड़िया। हाँ। धुड़िया, धुड़िया ओन्टा रागे मनी, धुड़िया। हाँ। ये रागे गुट्ठी गही बारे नू एंग्है बहुत पकड़ मल्ला, बहुत औंगे नू ठीक से पोल्लोन एन तेंगा। एकदन धुड़िया बअनर, एकदन असारी बअनर, केंद्रा बअनर, बहुत ज्यादा एंग्है रागे के बारे में पकड़ मल्ला। है ना, तो ख़द्दी। अच्छा, ठीक रई। हाँ। एन ख़द्दी डंडी दिम पाड़ोन, जे एन आ डंडी पाड़कचकन, अदिन एन पूरा पाड़ोन, एन थोड़ा सा पाड़कचकन, अदिन मतलब कंटिन्यू ननर की अदी तनु पाड़ोन। हाँ, दगे पाड़ा मेन्ता है तो बोले। ठीक रई, एन सुरु ननन। एन्देरगे चीख़दस हीरा बेलस, भौंरा परेत नू बीड़ी नीलाचस। एन्देरगे चीख़दस हीरा बेलस, भौंरा परेत नू बीड़ी नीलाचस। राजगे चीख़दस हीरा बेलस, भौंरा परेत नू बीड़ी नीलाचस। राजगे चीख़दस हीरा बेलस, भौंरा परेत नू बीड़ी नीलाचस। जैसे निंग्है बारे में अख़आ बेद्दन कि अक्कुन नीन एन्देर नना लगदी। ग्रेजुएशन ननादन, बीएससी ऑनर्स, मतलब बॉटनी ऑनर्स होअर की। हाँ। और एंग्है फाइनल ईयर हिके, लेकिन इदे लॉकडाउन ही वजह ती एग्जाम हूँ रुकरकी केरकी रई। 24 अप्रैल ती एग्जाम स्टार्ट रहचा। पता मला अक्कुन मनो का मला अदिन तेंगा पोल्लोन। अच्छा, तो बीएससी ऑनर्स नना लगदय, है ना? तो बीएससी आलर साइंस पढ़आ गे बहुत आलर एल्चनर। हाँ। काहे कि अइय्या फिजिक्स, केमिस्ट्री और मैथमेटिक्स पढ़ना मनी और काफी मेहनत नन्ना मनी और दिमाग चाहिए मनी। तो जैसे नीन कुँड़ुख़ डंडी गुट्ठी पाड़ा लगदी और इबड़ा नू रुचि रई और बढ़िया कुँड़ुख़ कछनखरआ लगदी, तो मा लग्गी कि एन गा सोचआ लगदन आर्ट्स गुट्ठी पढ़आ लगदी होतन। तो मने अपन कला और अपन संस्कृति और अपन भाषा नू मने लटिखकर आर की हूँ आलर कोहा मने अच्छा एजुकेशन नू पढ़आ ओंगनर, साइंस गुट्ठी पढ़आ ओंगनर, इंजीनियरिंग, मेडिकल गुट्ठी पढ़आ ओंगनर, तो ई कत्थन नीन साबित नना लगदी। तो बहुत बहुत अच्छा रई नम्है कुँड़ुख़र गे, नम्है जे ख़द्दर रअनर, पढ़ऊ लिखऊ बचऊर आर निंग्है ती सीख ओनर नेका कि अपन संस्कृति, अपन भाषन नू रआ ती निंग्है कोई दिक्कत मल मनो, पढ़ाई लिखाई नू कोई आँच मल मनो, बस निंग्है सोच और निंग्है लगन मन्ना चाहिए। एन्ने मला का, एकासे। निंगा गे कुँड़ुख़ डंडी पाड़ा दी तो कोनो दिक्कत का मा मना लग्गा लगी पढ़ना नू? एन्नेम डंडिन तो एन्नेम बेचना बेसे पाड़ाईकन, एन्नेम ट्राई ननाईकन। हाँ। एन्नेम पाड़न की सजओन ना फेसबुक नू बअर की अपने ती पाड़कन की फेसबुक नू सजकन रिकॉर्ड नंजकन की। हाँ। एन तो मा सोचकन की दूसरा गे हूँ, मतलब दूसरा आलर गे हूँ कालो, आलर गे हूँ पसंद लग्गो, मा सोचकन, लेकिन एरादन एंगा डंडी पसंद बरआ ली, तो जमोरिन धइन बओन। एन्नेम डंडी गुट्ठी पाड़नुम रअके, और निंग्है जे एजुकेशन नना लगदी, है ना? एजुकेशन बीएससी नना लगदी, तो बीएससी ना अच्छा दिन डिग्री होआय, तले इन्द्रिम अच्छा अन्नेम बेसे बढ़िया जॉब इन्द्रिम बेद्दना कोशिश ननके, चाहे अक्कुन निंग्है का बायो रई मला, बायो। होले बायो की क्षेत्र नू तो फिर बॉटनी रई होले का एग्रीकल्चर तरा कालो होते लग्गा ली, है ना? तो स्टाफ नर्स गुट्ठी अच्छा रई, अदिकी स्कोप अच्छा रई, सैलरी भी अच्छा रई, तो और बहुत अच्छा मने मेडिकल लाइन नू रई। तो अबड़ा गुट्ठी नू नना उंगो। तो आद खैर निंग्है चॉइस ही कत्था हिके, मतलब जस्ट ओन्टा एंग्है तरती बआ। तो बहुत बहुत धन्यवाद, धइन बखदन, है ना, ओ लग्गी।